सामी साहिब हिक श्लोक में चवनि था, सतगुरु रहम कयो तॾहिं अखियूं खुली आयूं, दर्शन पंहिंजे दोस्त जो सुतह सिद्ध थियो, भारी भवसागर खों लंघे पार पियो, बिना बोध ॿियो सामी सुझे की न की। हिन जो लफ़्ज़ी माना हिन रीत आहे। सामी साहिब चवनि था त सतगुरुअ मूं ते दया कई तॾहिं मुंहिंजूं अखियूं खुली पयूं। सतगुरुअ रहम कयो तॾहिं अखियूं खुली आयूं, दर्शन पंहिंजे दोस्त जो सुतह सिद्ध थियो, ऐं तॾहिं सतगुरुअ जी कृपा थियण करे मूंखे जल्द ई पंहिंजे दोस्त जो, पंहिंजे प्रीतम परमेश्वर जो दर्शन थियो। भारी भवसागर खां लंघे पार पियो, जंहिंजे करे हिन भारी संसार सागर खे तरी पार पहुचण, मोख हासिल करण सवलो थी वियो। बिना बोध ॿियो सामी सुझे की न की। हाणे त मूंखे सतगुरुअ जे बोध ज्ञान खां सवाइ ॿियो कुझु बि कोन थो सुझे। हिन जी ॻुझी माना प्रोफेसर हरद्वाणीअ हिन रीत ॿुधाई आहे। मनुष्य हिन दृश्य जगत जो पंहिंजे इंद्रियुनि द्वारा अनुभव करे सघे थो, पर इंद्रियुनि खां परे हूंदड़ परमात्मा जो अनुभव कंदड़ ऐं कराईंदड़ को विरले महापुरुष हूंदो आहे। सतगुरु आत्मस्वरूप जो साक्षात अनुभव कंदड़ हूंदो आहे। विश्व जे अंदरि ऐं ॿाहिरि व्यापियल परमेश्वर सां सतगुरु ई पूरीअ तरह हिकु रूप थी सघे थो। सतगुरु माना निर्दोष, पूरन ऐं सभिनी सां हिकु जहिड़ो वहिंवार कंदड़ मनुष्य देहधारी परमात्मा ई हूंदो आहे। अहिड़ो सतगुरु अगरि पंहिंजे सचे शिष्य ते कृपा करे थो त उहो शिष्य पूरन पद ते पहुची सघे थो। गंगा नदी सागर सां मिली सागर रूप बणिजी थी वञे, तीअं सचो शिष्य पंहिंजे सतगुरुअ में विलीन थी वञण खां पोइ विश्व जेॾो विशाल बणिजी थो वञे। सतगुरु सूरज खां बि श्रेष्ठ हूंदो आहे। ज्ञान सूर्य हूंदड़ सतगुरु शिष्य जो अज्ञान रूपी अंधकार हमेशह लाइ दूर करे छॾींदो आहे। हू पंहिंजे शिष्य खे पाण ताईं पाण जहिड़ो बणाए छॾींदो आहे। हक़ीक़त में सतगुरु माना मनुष्य ऐं ईश्वर जो मधुर संगम आहे। सामी साहिब पिणु इहा ई ॻाल्हि बयानु कनि था, चे सतगुरुअ जी कृपा दया थियण सां ई शिष्य जूं अंदरियूं अखियूं, ज्ञान जूं अखियूं खुली पवनि थियूं। अंदर मां विकार निकिरी वञण करे हिरदो साफ़ निर्मल बणिजी पवे थो, जंहिं करे अंदर में अंतःकरण में सवलाईअ सां परमात्मा जो दर्शन थिए थो। असीं अंतरात्मा जो दीदार करे सघूं था। पोइ ही अणांगो भवसागर पार करण, मुक्ति या मोख हासिल करे सघणु आसान बणिजी पवे थो। इहो सभु तॾहिं थी थो सघे जॾहिं आत्मज्ञानी संत सतगुरुअ शिष्य ते दया करे थो। सतगुरु मिला जुजानिए ज्ञान उजाला होए, भ्रम का भांडा तोड़ कर रह निराला होए।